बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ननने چې زمون کم کلاس ته هغه د سیکنډری میموري ستویلې شي د سیکنډری میموري زمون سره کم ټایپس دي. Secondary memory is also called auxiliary memory or external memory. It is a permanent memory. By permanent we mean that if the computer is switched off, the data does not last from secondary memory. Types: magnetic storage device, hard disk, floppy, magnetic tape. Optical storage device, CD, DVD, Blu-ray disc. Semiconductor storage, flash memory, SSD, USB, memory card. Secondary memory तबन्नुम auxiliary memory वय या वर्ता external memory वय दा जमू सर डेटा permanent store कई permanent मकसद जमुदारे को कंप्यूटर आपुमशी द दीन अब जमू सर डेटा न लास्ट कीगी द दी जमू सर टाइप्स थी magnetic storage device थी optical storage device थी semiconductor storage device थी magnetic के hard disk floppy magnetic tape राजी optical storage के CD DVD Blu-ray disc राजी semi कंडक्टर स्टोरेज के फ्लैश मेमोरी एसएसडी यूएसबी और मेमोरी कार्ड राजी नननी क्लास के बमू चे कम दे मैग्नेटिक स्टोरेज डिवाइसेस पर डिटेल के डिस्कस करो हार्ड डिस्क फ्लॉपी और मैग्नेटिक टेप वन बाय वन. फर्स्ट वन मैग्नेटिक स्टोरेज डिवाइस थे हार्ड डिस्क. हार्ड डिस्क इज आल्सो कॉल्ड हार्ड डिस्क ड्राइव एचडीडी और पेक्स डिस्क इज अ हार्डवेयर कंपोनेंट ऑफ कंप्यूटर सिस्टम एंड परमानेंट स्टोरेज डिवाइस स्टोर द डेटा इवन कंप्यूटर इज स्विच ऑफ. Hard disk is a magnetic storage device. It made of many disks or platters which store the data in hard disk. Platters are divided into tracks. Tracks are divided into sectors. The memory capacity of first hard disk was only 5 MB. Modern hard disks have memory capacity in TBs. Largest manufacturing company of hard disks is Seagate. There are two main types of hard disks. Internal hard disk fixed inside computer, external hard disk portable connected through USB port. Hard disk चिकम दे दी तबन्नुम वेले शू hard disk drive या peg disk दा जमू सर द कंप्यूटर हार्डवेयर कंपोनेंट ते परमानेंट स्टोरेज डिवाइस ते डेटा परमानेंट स्टोर कई को कंप्यूटर आपुम शी द हार्ड डिस्क ना बा डेटा न लास्ट कीगी और हार्ड डिस्क जमू सरा मैग्नेटिक स्टोरेज डिवाइस थे. हार्ड डिस्क चे कम दे मुश्तमिली प मिनी डिस्क पाने इंटरनल सही शो अगी तवेले शी प्लेटर्स नु प हार्ड डिस्क की चिदा कम डेटा स्टोर कीगी दा प प्लेटर्स की स्टोर कीगी. प्लेटर्स ब्या डिवाइड शिवी दी प ट्रैक्स की ट्रैक्स ब्या जमू सरा डिवाइड शिवी दी प सेक्टर्स की. फर्स्ट हार्ड डिस्क चे कलर आले IBM वाला चे कम दे डेवलप करे प 1956 की दागी मेमोरी कैपेसिटी चे कम दे जमू सरा 5 MB वा नन सबा मॉडर्न हार्ड डिस्क सीधी दागी चे कम दे मेमोरी कैपेसिटी पर TBs के दा और लार्जेस्ट चे कंपनी दे कम द मैन्युफैक्चरिंग ऑफ हार्ड डिस्क आगा जमू सरा सीगेट दा. हार्ड डिस्क की जमू सरा दो कैटेगरीज राजी हो तम इंटरनल हार्ड डिस्क वायु दा इनसाइड CPU के पेक्स लगी दे ले बल तम एक्सटर्नल हार्ड डिस्क वायु एक्सटर्नल हार्ड डिस्क पोर्टेबल हार्ड डिस्क सीधा इजीली यो से नबल से तकेरी कीगी जस्ट लाइक यूएसबी दामु द सिस्टम सरा कनेक्ट को और डेटा ट्रांसमिशन हम पदे बानी मुंगा कवलेशु. नेक्स्ट मैग्नेटिक स्टोरेज डिवाइस थे मैग्नेटिक टेप. Magnetic tape is a secondary storage device that look like a plastic ribbon coated with magnetic material. It store large amount of data permanently but slow because data exists sequentially. Magnetic tape is best for backup and archival storage. Features: secondary storage device, sequential access, large capacity, portable. मैग्नेटिक स्टोरेज कम दे पागी के बल जमू सरा टाइप थे मैग्नेटिक टेप. मैग्नेटिक टेप जमू सरा टाइप थे द सेकेंडरी मेमोरी दा जमू सरा डेटा परमानेंट स्टोर कई और ची सिस्टम आपुम शी द देना जमू सरा डेटा न लास्ट कई खुदा जमू सरा अ लार्ज अमाउंट ऑफ डेटा परमानेंट स्टोर कई. मैग्नेटिक टेप जमू सरा ची कम दे दा जमू सरा बेस्ट थे द बैकअप और आर्काइवल स्टोरेज. आर्काइवल स्टोरेज मीन ची कम दे ओल्ड डेटा खलक स्टोर कई दागी दा पारा बेस्ट थे कना द दी जमू सरा फीचर्स दी दियो दा जमू सरा सेकेंडरी स्टोरेज डिवाइस थे मकसद दा को सिस्टम आपुम शी दा दे के डेटा परमानेंट प्रतई. सीक्वेंशियल एक्सेस थे दा ची कला डेटा एक्सेस कई नो यो सीक्वेंस की जमू सरा एक्सेस कई
لکه سپوز زما سره 10 ریکارډ دي دا به پهلا ایک ایکسس کې بیا 2 بیا 3 بیا 4 بیا 5 دا سیکوینشل ایکسس دا د دې ډیس ایڈوانټیج هم دی ځکه چې دا الاټ اف ټایم کنزیوم کوي په ایکسسینګ کې لارج کیپیسټي دا لارج اماونٹ اف ډیټا دا زمو سره سٹور کوي پورټیبل دی دا ایزیلی مونږ چې کم دی د یو پلیس نه بل ته مو کولای شو نیکسٹ چې کم زمو سره سیکنډري سټوریج کې چې کم ټایپ دی هغه زمو سره فلاپی ډیسک دی A floppy disk is also called flexible disk or diskette. Is a type of secondary storage device. It is a magnetic storage device used in the past to store and transfer small amount of data up to 1.44 MB. It was widely used before CD, DVD and USB. Portable disk, easy to carry from one place to another, easy to use, simple to read write data. Rewritable disk, data can be erased and written again and again. Used for small data transfer in early times. Types of floppy: 8 inches, 5.25 inches, 3.5 inches. Floppy زمو سره چې کم دی د بل نوم فلیکسیبل ډیسک یا ډیسکټ هم ورته ویل شي دا زمو سره د سیکنډري میموري ټایپ ته دا زمو سره ډیټا پرماننت سٹور کوي چې سیستم اپ هم شي د دینه ډیټا نه لاست کیږي او دا زمو سره میګنیټک سټوریج کیټګریز کې راځي مخکې به دا یوز کېده چې سمال اماونٹ اف ډیټا به ترانسفر کوله خدا فلاپی به زمو سره چې کم دی دا به د یو اس بی سی ډي ډي وی ډي د دینه مخکې یوز کېده او دی به لږ شان ډیټا چې کم دی سټور کوله او ترانسفر کوله د دې زمو سره فیچرز دي لکه پورټیبل ډیسک دی دا ایزیلی دا ډیسک د یو ځای نه بل ځای ته مونږه کیری کولی شو ایزی ټو یوز استعمال د دې انتهایی سیمپل ری رایټیبل ډیسک په دې کې چې کومه ډیټا وه هغه ته مونږه ختمولی شوه او نوې ډیټا پې بار بار رایټ کولی شوه دا چې کم دی بیسټ وه چې کم دی د مخکې به سمال اماونټ اف ډیټا خلکو چې کم دی شیر کول او سټور کول نو د هغې دپاره بیسټ وه فلاپي کې زموږ سره درې ټایپ یو وه سایز یې 8 انچز او میموري د هغې 1.2 MB وه بله فلاپي وه سایز چې کم دی 5.25 انچو او د هغې میموري کیپیسټي هم 1.2 وه لکه مقصد دا د یوې سایز غټو ده د بلې بیا سایز لږ وړوکی شو بله فلاپي راله سایز یې ټولو کې کم شو 3.5 انچز شو خو میموري د ټولو نه زیاته شوه 1.44 MB نو سټینډرډ چې کومه فلاپي ده که نه د هغې زموږ سره میموري کیپیسټي 1.44 MB وه نو دی به لږه شان ډیټا چې کم دی سټور کوله نن سبا چې کم دی فلاپي نه یوز کیږي د دې په ځای زموږ سره USB موسټلی یوز کیږي